श्रीविनायकाष्टकम् एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेवपूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुमकुमोत्थकाय कान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेववंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम् एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेवपूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुमकुमोत्थकाय कान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं
विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेववंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम् एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेवपूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुङ्कुमोत्थकायकान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेववंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम् एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेवपूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं
कुङ्कुमोत्थकायकं तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेववंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम् एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेवपूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुङ्कुमोत्थकायकान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं
देवदेव वंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम् एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेव पूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुमकुमोत्थकाय कान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेव वंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम् एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेव पूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुमकुमोत्थकाय कान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं
नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेववंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम् एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेवपूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुङ्कुमोत्थकायकान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेववंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं
ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहं। श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं। ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम्। एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेव पूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुमकुमोत्थकाय कान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेववंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं। ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम्। एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेव पूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुमकुमोत्थकाय कान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम्। सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं
विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेववंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम् एकदन्तमीशपुत्रमाखुवाहमीश्वरं विघ्नसङ्गध्वान्तसूर्यमन्तरायनायकम् अच्युताद्यशेषदेवपूजिताङ्घ्रिपङ्कजं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् कामरूपधारिणं नागयज्ञसूत्रिणं कुमकुमोत्थकाय कान्तिशोभितं वराननं काञ्चनाभिभास्वरं च वासवादिवन्तितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् नन्दिवाहनन्दने सुरेन्द्रनाथवन्दितं नन्दिभृङ्गिनन्दनाथ नारदादिनृत्यकं नन्दगोपनागराज पूर्वकैर्नमस्कृतं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् सर्ववेष्टितोदरं च सर्पमालधारिणं शङ्करादिपूजितं शिवात्मजं सुखात्मकं सावधानताकरं सरस्वतीप्रदायकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् विघ्नमत्तनागसिंहमुग्रनेत्रनासिकं विघ्नमेघजालनाशकारिचण्डमारुतं विघ्नदाववहनिवारिवारिवारिवाहकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् विघ्नसिन्धुवाडवाग्निमिन्दुखण्डमण्डितं विघ्नगोपमष्टसिद्धियुक्तभक्तसेवितं शूर्पकर्णवक्रतुण्डकुम्भगण्डशोभितं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् दक्षयक्षपक्षिमुख्यरक्षिताङ्घ्रियुग्मकं भुक्तिमुक्तियुक्तिशान्तियुक्तपूजितं विभुं देवदेववंशवृद्धि सिद्धिसाधकं मुदा विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् देवदैत्ययोगसिद्धचारणाभिसेवितं सर्पखेटभुजभूतसङ्गसाधुवेष्टितं ईप्सितार्थदायकं विशेषकर्मकारकं विघ्नशैलवज्रिणं विनायकं नमाम्यहम् श्रीविनायकाष्टकं हि शङ्करेण निर्मितं शङ्करस्य सौख्यदं भक्तविघ्ननाशकं ये पठन्ति सादरं समस्तसिद्धिदं स्तवं ते त्वभीष्टसिद्धिपात्रभावमाप्नुवन्ति शम्।